चलो मस्त ससुर से घूमे लेनी कि देखो तो ये कौन के का बोले बसन अपना नहीं ये जाने कहाँ के हम लोग आवे के तो आ गए बाकी कोई देखे ना तो कहीं ना कि फलाना के पतो ही है बाकी की हमके चिन्ह तक चिन्ह कोई के नहीं फलाना के पतो ही है हम तो जानत रहे कि नहीं नदी सरसों बोल भाई बगीचा के जरिए बाकी केहू के होखो शायद हमारे होके चाहे कोई के होखो देखो तनी बड़ा मुरई बढ़िया बढ़िया बोठल बा यू कबारी का वाह वाह इतना मस्त बा अगर न हम घरे रहत नहीं रोज बाकी हमारे मर्द न रहती न घरे तो हमके हर एक कोनो चीज़ के कमी ना हुई तो आज दूसरा में आके कबार के खाए के तू करत नहीं अगर चलो इकरा के ले जाके आ घरे ये करके न सुनले बानी कि धनिया के संगे मर्च के चटनी पीस के आदमी खाला चलो चुरा तो लेबे कोई नहीं अब इकरा के आराम से देखिए अरे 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 ये कहो भौजी काजी दे हाथ ना तार हाथा खटा देवर बानी तो तू मुरैये बात करतलू का मुरैया से ऊ है मुरैया के देख कैसे बाप रे बाप करतलू मुरैया चुराते पकड़ा गो निकायो का करी काजी देवर जी हां भौजी बोली तारा के देखे खातिर हम जाई नहीं न अच्छा मैंने हमके देखे खातिर नहीं का करी आई रही सब सगरो सरसों घूमले हनी अपन तो मुरैया में लुको आवतलू और सही देवर जी ले बानी भैया चल मन ठंडा में तो मन नहीं खे मनत का ई का कहतनी देवर जी जानतनी ए मन करत रह ना मुरैया के न खाए के ई बताई तो की कर हो अरे हाथा कटा देवर तारे जे मन त मुरैया से काम चलेबू ई का कहतनी देवर जी मन रोज जनैबो न करेला ले बानी चटनी पीसे खातिर चटनी पीसे खातिर तब का चटनी तो धनियो के मरचा के पिसा जाई तो नहीं मुरैया ले बानी हमके बुझा गइल भैया चल बारा तो मुरैया से काम निकालता न और मजाक का कइले बन देवर जी रोज जनात नहीं के मुरैया ले काम चला के नहीं ले मुरैया संगे चटनी पीस के चावल संगे खाए खातिर ले बानी अरे हम काहे खातिर बानी मुरई के अच्छा तार देवर हाथ ना हाथा काटा लौकत न तो के मुरैया नजर आवता टे ई काहे नहीं कह के भौजी तो के देख के लाज छुअता तन की हमरो के दन ना त ई काहे खातिर कहता नहीं कि मुरैया से काम चलावे के मुरैया पे मल्लार नहीं के छोतो भौजी अरे हमारा पर अच्छा हां भौजी हमर बात समझ ले भौजी हम ना बहुत लोग के जानी ना कि का मन में देवर लोग के चलता ये से कि हमरा पीछे जब तक कि ना रहुआ कि जना तक कि जात रे भौजी तब पीछे से एक टपक जाई ना तो उहे तो हम कहनी भौजी हम दे जानी ना भौजी हमरे इंतजार करे हां राउ ना हम जे बाकी का करी जानते देवर जी हमरो मन ना लागत रे इही बना के के ना देखी ना नो तब तक ले ना हमर दिने ना गुजरेला राते ना कटेला जनाला न कि दिन में सुतल रहुए नजर आई ना उहे तो रगो हमके हो गइल बाटे रतिया में साला तारिया दबे त मन कर लगे साला कुछ दिन छतरे पसी ई देवर जी के बात कही हां इसे नो कि रो बात को देनी था ना इतनी हमर रुआ मई खड़ा हो मन कर भौजी हमरो के कि चली ना हो सरसों के न पेड़ में हिला देवे का कि चलो भौजी अतना हिलाई न कि सरसों के दम पेड़ दम मुरझा जाई चली तो तनी देवर चल अरे भौजी तो बाबा बता तुम नहीं के हो तो हम से तरह में रही हम सोचत रहे ना कि चलो ई बार देव हमहु आरे तहर के पटा के देवर जी हमरा का पता अरे आवो भौजी कतना ले चल भौजी देखो आज बहुत कम करम